କୁଳାଙ୍ଗାର ପୁଅ ଜନ୍ମ କରିଛି ଦାଣ୍ଡ କଳି ଘରେ ପୁରଉଛି ମୋ ପେଟରେ ଟଙ୍କୁଛି କିନି ମାରିଦେବ। କୁଳାଙ୍ଗାର ପୁଅ ଯିବେ ରାସ୍ତା ଘାଟରେ ମତେ କେତେ ଲୋକ କେତେ କଥା ଆଜି ତାର ଦିନକୁ ମୋର ଦିନ ଖାଲି ଖା ଖା ଖାଲି ଖାଇକିନା ଘର ଖାଲି ଅନ୍ନ ଧ୍ୱଂସ କରୁଥା। हे रमेश को बबलू को देखे काम धंदा करना कि घर चली तो नाखे कौन सही बइना खाली खाउची कोन या ता कथा सुनी तो मुंड खराब करजु बोल रे हम देरी शांति रे खइ देबोनी कते बळे रे शांति रे खइ दोनी जा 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 केते बाटो जीवु जा खाइला बळे पुणी एठी के आइबु